ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः। आई तिरिगी मन ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः। ओम ऐं कैलरीं क्लीं वत्साक्षरणीं सौः सकलारीं श्रीं श्रीमात्रे नमः। ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः। ओम ऐं कैलरीं क्लीं वत्साक्षरणीं सौः सकलाहरीं श्रीं श्रीमाता श्रीमहारज्ञे श्रीमत्सिंहासनेश्वरे यदग्निगुणसम्भूता देवकार समुचिता। ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः। ओम ऐं कैलरीं क्लीं वत्साक्षरणीं सौः सकलां ह्रीं श्रीं उच्चत्वानुसहस्रमः चतुर्बाहु समृता रागस्वरूपा साध्याकुरता कराङ्गुसोत्तरा। ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः। ओम ऐं कैलरीं क्लीं वत्साक्षरणीं सौः सकलाहरीं श्रीं मनोरविष्णुकोदण्डा पंचतन्मात्र सायिका निचारण प्रभापुरामज्य ब्रह्मांड मंडला। ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः। ओम ऐं कैलह्रीं क्लीं वत्साक्षरणीं सौः सकलाहरीं श्रीं चम्पकासुखभन्नाका सौगन्धे कलशोत्कजा सुरेन्द्र श्रेणीकरत्कोटीरमण्डिता। ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः। ओम ऐं कैलह्रीं क्लीं वत्साक्षरणीं सौः सकलाहरीं श्रीमस्तमी चन्द्रविभ्राजा दलितस्थलशोभिता मुखचन्द्रलङ्काभामुर्णाभिषेचिका। ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः। ओम ऐं कैलह्रीं क्लीं वत्साक्षरणीं सौः सकलाहरीं श्रीमदनस्परमाङ्गल्या पुरोहत्तोरणजलिका अत्रलक्ष्मी विवाहाचरणभीलवलोचना। ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः। ओम ऐं कैलह्रीं क्लीं वत्साक्षरणीं सौः सकलाहरीं श्रीं नवचम्बुपुष्पवानासा निवराजिता ताराकां तिरस्कारेण सा आभरणवस्त्रा। ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः। ओम ऐं कैलह्रीं क्लीं वत्साक्षरणीं सौः सकलाहरीं श्रीं गदमञ्जरिवृत्ता किन्नपुर मनोहरा तारंगी गणपतादपुरोडमण्डला। ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः। ओम क्रीं ओम ऐं कैलह्रीं क्लीं वत्साक्षरणीं सौः सकलाहरीं श्रीमत्पराशलादरसापरिवाहबोरभूः नवोत्रम श्रीः निकारुधनचिता। ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः। ओम ऐं कैलह्रीं क्लीं वत्साक्षरणीं सौः सकलाहरीं श्रीं सुतविच्चाङ्कुराकारादयं दोस्रा कर्पूरपिडिकामोता समाकर्षणदिगन्त्रा। ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः। ओम ऐं कैलह्रीं क्लीं वत्साक्षरणीं सौः सकलाहरीं श्रीं निजसल्लाभमोदर्याविनिर्विच्चितगच्छवे मन्दस्मृतप्रभापुरामचित्कामे स्मानसा। ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः। ओम ऐं कैलह्रीं क्लीं वत्साक्षरणीं सौः सकलाहरीं श्रीमनागढ़ छत्रचातुर्मुख श्रीविराजिता कामेशवत भंगरिया सूत्र सुबिरगंद्रा। ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः। ओम ऐं कैलह्रीं क्लीं वत्साक्षरणीं सौः सकलाहरीं श्रीं कनकांगदघेयोराकमणे विजानुता रत्नग्रीवे चिन्ता कल्लोलामुक्ता फलानुता। ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः। ओम ऐं कैलह्रीं क्लीं वत्साक्षरणीं सौः सकलाहरीं श्रीं कामेश्वर ब्रह्मत्वने प्रथमस्तने नाभ्यालवल होमालय लताबल भुजत्वे। ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः। ओम ऐं कैलह्रीं क्लीं वत्साक्षरणीं सौः सकलाहरीं श्रीं लक्ष्मीमलता धारा दासावन्नेवज्वा सर्वारवलभच्चावक्त्रमन्तफलित्री। ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः। ओम ऐं कैलह्रीं क्लीं वत्साक्षरणीं सौः सकलाहरीं श्रीं अरुणोर्णगौस्तमावस्त्रवास्वत्कटितने रत्नगणगारञ्जारसनादम्भूषिता। ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः। ओम ऐं कैलह्रीं क्लीं वत्साक्षरणीं सौः सकलाहरीं श्रीं कामेश्वर्या ध्रुवाद्यामर्तोर्ध्यानुता माणिक्यमुकुटाकाराजानुत्ते विराजिता। ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः। ओम ऐं कैलह्रीं क्लीं वत्साक्षरणीं सौः सकलाहरीं श्रीमिन्द्रभूपरिक्षत्तास्मरतोडावजिन्ता गूढगुल्भा कूर्मश्चेष्टप्रतानुता। ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः। ओम ऐं कैलह्रीं क्लीं वत्साक्षरणीं सौः सकलाहरीं श्रीं नगदीधञ्जन्नासमुज्जनकमुगुणा पदत्ते प्रभातलापराकृतसरोरः। ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः। ओम ऐं कैलह्रीं क्लीं वत्साक्षरणीं सौः सकलाहरीं श्रीं सञ्जानमणिमिञ्जिरामणि श्रीपदाम्बुजा पराळीमणिघुना महालामण्यपतिः। ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः। ओम ऐं कैलह्रीं क्लीं वत्साक्षरणीं सौः
सकलाहरीं त्रीं सर्व अरुणानमज्जंगी सर्व आभरणभूषिता शिवकामेश्वराङ्गस्ता शिवा सोदेनलभा ओं ह्रीं ह्रीं त्रीं त्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं कैलरीं क्लीं वत्सकरणीं सौः सकलरीं त्रीं सुवीरश्रीमस्ता श्रीमन्नगरनायिका चिन्तामणि गृहान्तस्तावञ्च प्रभासुरसुता ओं ह्रीं ह्रीं त्रीं त्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं कैलरीं क्लीं वत्सकरणीं सौः सकलरीं त्रीं महावत्माणि संस्था कर्मवासिनी सुधासकर्मचिस्ता कामाक्षी कमलायिनी ओं ह्रीं ह्रीं त्रीं त्रीं लक्ष्मी वाहिसुदेवाय नमः ओं ऐं कैलरीं क्लीं वत्सकरणीं सौः सकलरीं त्रीं देवऋषिण संजाता स्वयमानात्मैव अण्डासुरदीप्ता शक्तिसेना सुमृता ओं ह्रीं ह्रीं त्रीं त्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं कैलरीं क्लीं वत्सकरणीं सौः सकलह्रीं त्रीं संवत्करी समारूढा सुन्दरवटसेवता अस्मारूढाधिष्ठाता ओं ह्रीं ह्रीं त्रीं त्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं कैलरीं क्लीं वत्सकरणीं सौः सकलरीं त्रीं चक्रराजरथारूढा सर्वायुधभर्षिता गे चक्ररथारूढा मन्त्रिणी प्रसीविता ओं ह्रीं ह्रीं त्रीं त्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं कैलरीं क्लीं वत्सकरणीं सौः सकलरीं त्रीं त्रिचक्ररथारूढा तन्नाथभृत्सदा ज्वालामल्लघाटचित्तामङ्गित्रिकालमचिका ओं ह्रीं ह्रीं त्रीं त्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं कैलरीं क्लीं वत्सकरणीं सौः सकलरीं त्रीमण्डलसंयुक्ताशक्तिविक्रमर्चिता नित्यावराक्रमाटोपानिरीक्षणसमुत्सुका ओं ह्रीं ह्रीं त्रीं त्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं कैलरीं क्लीं वत्सकरणीं सौः सकलरीं त्रिमण्डपत्रदित्ता बालावक्रमणन्ता मन्त्रिण्यम्बावृक्षिता विष्णुमत्तोषिता ओं ह्रीं ह्रीं त्रीं त्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं कैलरीं क्लीं वत्सकरणीं सौः सकलह्रीं त्रीं शुक्रप्रणहरणा वाराही वीरिणन्ता कामेश्वरमुखालोकाग्रवित श्रीगणेश्वरा ओं ह्रीं ह्रीं त्रीं त्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं कैलरीं क्लीं वत्सकरणीं सौः सकलह्रीं त्रीं महागणेश भण्डाविकनन्त्रपरिषदा भण्डासुरेन्द्रनिर्मुक्ता शस्त्रवर्चस्त्रवर्षिणी ओं ह्रीं ह्रीं त्रीं त्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं कैलरीं क्लीं वत्सकरणीं सौः सकलह्रीं त्रीं कराङ्गुलीरुत्पन्नारायण रसाकृतिः महावासुदास्त्राग्नि निर्दिग्धा सुरसैनिका ओं ह्रीं ह्रीं त्रीं त्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं कैलरीं क्लीं वत्सकरणीं सौः सकलह्रीं त्रीं कामेश्वरास्त्रगदिग्धा समण्डासुरजनिका ब्रह्मोपेन्द्र महेन्द्रादि देवसस्वैव ओं ह्रीं ह्रीं त्रीं त्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं कैलरीं क्लीं वत्सकरणीं सौः सकलह्रीं त्रीं अरणेत्राग्नि संदिग्धा कमसञ्जीवनोषधे श्रीमद्भागवतोडेका स्वरूपमुखमङ्गजा ओं ह्रीं ह्रीं त्रीं त्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं कैलरीं क्लीं वत्सकरणीं सौः सकलह्रीं त्रीं घण्टातः कडेनन्तामच्युकुटसुर्भिः शक्तिकोटैकतापन्नाकक्षुतो भगदारिणे ओं ह्रीं ह्रीं त्रीं त्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं कैलरीं क्लीं वत्सकरणीं सौः सकलह्रीं त्रीं मूलमन्त्रात्मका मूलपडतिरिकरेब्रा कुलामृतगिरिस्कापल संकेतपालने ओं ह्रीं ह्रीं त्रीं त्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं कैलरीं क्लीं वत्सकरणीं सौः सकलह्रीं त्रीं कुलाङ्गना कुलान्तस्था कोडने कुलयोगिनी अकुलासं यान्तस्था संयाचरतत्र ओं ह्रीं ह्रीं त्रीं त्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं कैलरीं क्लीं वत्सकरणीं सौः सकलह्रीं त्रीं मूलाधारैकल्या ब्रह्मगणदिवेदिने मणिभ्रान्तृत्ता विष्णुर्दिवेदिने ओं ह्रीं ह्रीं त्रीं त्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं कैलरीं क्लीं वत्सकरणीं सौः सकलह्रीं त्रीं अध्याचक्रान्तरालस्था रुद्रगणदिवेदिने सहस्रारं भुजारुणा सदा सारावृष्णे ओं ह्रीं ह्रीं त्रीं त्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं कैलरीं क्लीं वत्सकरणीं सौः सकलह्रीं त्रीं कटिलता समरसी चक्रोपसंस्था महाशक्तिकुण्डली विष्णुन्दरीसे ओं ह्रीं ह्रीं त्रीं त्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं कैलरीं क्लीं वत्सकरणीं सौः सकलह्रीं त्रीं भवानी भवनागम्या भवानी हुटार्गा भद्रप्रिया भद्रमूर्ति भक्तसौभाग्यदायिनी ओं ह्रीं ह्रीं त्रीं त्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं कैलरीं क्लीं वत्सकरणीं सौः सकलह्रीं त्रीं भक्तप्रिया भक्तमया भक्तस्यामयापः श्यामवी सरधारज्जागर्वाणी श्रमदायिनी ओं ह्रीं ह्रीं त्रीं त्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं कैलरीं क्लीं वत्सकरणीं सौः सकलह्रीं त्रीं सहरितरी श्रीगिरि सत्ये शरच्चन्द्र निर्भारणा सातोदरी चन्द्रवती निराधारणरञ्जना ओं ह्रीं ह्रीं त्रीं त्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं कैलरीं क्लीं वत्सकरणीं सौः सकलह्रीं त्रीं निर्लेपानिर्भणानित्या निराकारा निराकुला विक्रानिष्कासंतानिष्कामानिपुप्लवा ओं ह्रीं ह्रीं त्रीं त्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं कैलरीं क्लीं वत्सकरणीं सौः सकलह्रीं त्रीं नित्यभुक्तानिर्विकारा निष्प्रपञ्चानिराश्रिया नित्यशुद्धानिर्विद्यानिर्विद्यानिरन्तरा ओं ह्रीं ह्रीं त्रीं त्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं कैलरीं क्लीं वत्सकरणीं सौः
सकलाहरीं त्रीं निष्कारणारिष्टुंका निरुपाधरणीश्वरा निराकारागभद्री निर्मदा मधुनाथ्री ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ह्रीं क्लीं क्लीं वत्सकर्णीं सौः सकलहरीं त्रीं नित्यन्तानगहंकारा निर्मोह भुवनाथ्री निर्मोहं तान्त्री निष्पम भवनाथ्री ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ह्रीं क्लीं क्लीं वत्सकर्णीं सौः सकलहरीं त्रीं निष्कुरोधा कुरोधशमनी लोभनाथ्री यशंस्यासं चक्रीर्भावनाथ्री ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ह्रीं क्लीं क्लीं वत्सकर्णीं सौः सकलहरीं त्रीं निर्विपानिराबाधा निर्वेदा भेदनाथ्री यज्ञासामृतभद्री निष्क्रिया निष्परिग्रह ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ह्रीं क्लीं क्लीं वत्सकर्णीं सौः सकलहरीं त्रीं निस्त्राणचिग्रहनिर्पाय रहस्या दुर्लभादुर्लभादुर्कादकं त्रिसुखप्रदा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ह्रीं क्लीं क्लीं वत्सकर्णीं सौः सकलहरीं त्रीं दुष्टदुरा दुराचरसमनी दोषवचिता सर्वज्ञा सुंदरकिन्ना समानादिवचिता ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ह्रीं क्लीं वत्सकर्णीं सौः सकलहरीं त्रीं सर्वशक्तिमयी सर्वमंगलासिद्धिप्रदा सर्वेश्वरी सर्वमयी सर्वमन्त्रस्वरूपिणी ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ह्रीं क्लीं वत्सकर्णीं सौः सकलहरीं त्रीं सर्वेन्द्रात्मका सर्वतंत्रमा मनोन्मने महेश्वरी महादेवी महालक्ष्मी मृडप्रिया ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ह्रीं क्लीं वत्सकर्णीं सौः सकलहरीं त्रीं महारूपा महाभुजा महापतनाथ्री महामाया महासुत्ता महाशक्ति महारथी ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ह्रीं क्लीं वत्सकर्णीं सौः सकलहरीं त्रीं महाभोगा महेश्वर्या महावीर्या महाबला महावति महाशक्ति महायुगेश्वरेश्वरी ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ह्रीं क्लीं वत्सकर्णीं सौः सकलहरीं त्रीं महातंत्र महामंत्र महायंत्र महासुरा महायक्रमारत्या महाभैरवपूजिता ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ह्रीं क्लीं वत्सकर्णीं सौः सकलहरीं त्रीं महेश्वर महाकल्पा महाकर्णसाक्षिणी महाकमेश्वरी महात्रिपुरसुंदरी ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ह्रीं क्लीं क्लीं सकलहरीं सौः सकलहरीं त्रीं चतुस्सुप्यारज्ञा चतुस्सहस्रामयी महाचतुर्शक्तिगणसेविता ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ह्रीं क्लीं वत्सकर्णीं सौः सकलहरीं त्रीं मणिविद्या चंद्रमंडलवज्जिका चारुवाचरहसाचरेन्द्रगणाधरा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ह्रीं क्लीं वत्सकर्णीं सौः सकलहरीं त्रीं चराचर जगन्नाथा जगन्नाथरिकेतना पार्वतीपुत्रणा पुत्राय समप्रभा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ह्रीं क्लीं वत्सकर्णीं सौः सकलहरीं त्रीं पंचप्रदर्शनाचिरा मुद्रमणि चिन्मयी परमानंदा विज्ञान गुणरूपिणी ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ह्रीं क्लीं वत्सकर्णीं सौः सकलहरीं त्रीं ज्ञानध्यात्री रूपाधर्माधर्मचिता विश्वरूपाजगन्नी सुगंधी देशात्मका ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ह्रीं क्लीं वत्सकर्णीं सौः सकलहरीं त्रीं सुप्ता प्रज्ञात्मका सर्वावस्था विमर्चिता सुस्थिरत्रे ब्रह्मरूपा गुप्त्रे गुरुन्द्रूपिणी ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ह्रीं क्लीं वत्सकर्णीं सौः सकलहरीं त्रीं सुप्ता प्रज्ञात्मका सर्वावस्था विमर्चिता गोप्त्रे गोविन्दरूपिणी सुस्थिरत्रे पूर्वप्रभागुप्त्रे गोविन्दरूपिणी ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ह्रीं क्लीं वत्सकर्णीं सौः सकलहरीं त्रीं संहारनिरुद्रभातिरोधरघरेश्वरी सदाशिवानकृतापञ्चपरायणा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ह्रीं क्लीं वत्सकर्णीं सौः सकलहरीं त्रीं भानुमण्डलवचस्ता भैरवीकुमारिणी पद्मासनामूर्तिपुत्राम सहोदरी ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ह्रीं क्लीं वत्सकर्णीं सौः उन्मेषणमुत्पन्ना विपुलहोरामणिः सहस्रशिरीधृतना सहस्राक्षे सहस्रवात्वा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ह्रीं क्लीं वत्सकर्णीं सौः सकलहरीं त्रीं आप्रमगणिधरणीवर्णा श्रीविधायिनी निजाज्ञानप्रिमा पुण्यामय फलप्रदा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ह्रीं क्लीं वत्सकर्णीं सौः
सकला ह्रीं श्रीं अप्रमकृतिजन्य घटनास्त्रविधायिनी निजाज्ञानप्रिमा पुण्यामण्यफलप्रदा ओं ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं ऐं ह्रीं अस्साकरणं सौः सकला ह्रीं श्रीं श्रुतिसिमन्तसुन्दरी कृतभाताभ्यदृगा सकलागं सिन्धुहा सुप्तचमटमोत्तगा ओं ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं ह्रीं अस्साकरणं सौः सकल ह्रीं क्रीं वृषार्थ प्रतापूर्णा पुग्री महेश्वरी अंबिकानाथ त्रित्रारि प्रेमेन्द्र सेविता ओं ह्रीं ह्रीं क्रीं क्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं ह्रीं क्लीं अस्साकरणं सौः सकल ह्रीं क्रीं नारायणी नामरूपाणां प्रभुवच्चदा ह्रींकारी ह्रीं देवज्यायोपदेवच्चदा ओं ह्रीं ह्रीं क्रीं क्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं ह्रीं क्लीं अस्साकरणं सौः सकल ह्रीं क्रीं राजराजाचिदार्ज्ञे रम्या राजीवरोचनारिगिरिरमणीरस्य रणचिङ्कणमेकला ओं ह्रीं ह्रीं क्रीं क्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं ह्रीं क्लीं अस्साकरणं सौः सकल ह्रीं क्रीं रमाराज्ञेन्द्रभारतप्रिया रक्षाकिनी राक्षाकिनी रमारमण्डलमटा ओं ह्रीं ह्रीं क्रीं क्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं ह्रीं क्लीं अस्साकरणं सौः सकल ह्रीं क्रीं काम्या कमकरारूपाकधर्मकुसुमप्रिया कल्याणी जिगिरिगन्धा करुणारसागरा ओं ह्रीं ह्रीं क्रीं क्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं ह्रीं क्लीं अस्साकरणं सौः सकल ह्रीं क्रीं कलावती कलालभाकान्ता कादम्बरीप्रिया वरदावमणिना वर्णिवरुत्पला ओं क्लीं क्लीं श्रीं श्रीं ओं ह्रीं ह्रीं क्रीं क्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं ह्रीं क्लीं अस्साकरणं सौः सकल ह्रीं क्रीं स्वादिकाविद्या विञ्जासनिवासिनी विधात्री विद्रणे विष्णुमाया विलासिनी ओं ह्रीं ह्रीं क्रीं क्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं ह्रीं क्लीं अस्साकरणं सौः सकल ह्रीं क्रीं क्षेत्रस्वरूपा क्षेत्रेसे क्षेत्र क्षेत्रज्ञवालिनी क्षेयमूर्ति विनिर्मुक्ता क्षेत्रपाल समुचिता ओं ह्रीं ह्रीं क्रीं क्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं ह्रीं क्लीं अस्साकरणं सौः सकल ह्रीं क्रीं विद्यामला वञ्चामन्धारतनवत्सरा वक्वादिनी वमघेसी विघ्नमण्डलवासिनी ओं ह्रीं ह्रीं क्रीं क्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं ह्रीं क्लीं अस्साकरणं सौः सकल ह्रीं क्रीं मुक्तभद्रगावसुवासुमोत्री समृद्धाशेषभाषाण्डा सदा चरप्रवर्तका ओं ह्रीं ह्रीं क्रीं क्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं ह्रीं क्लीं अस्साकरणं सौः सकल ह्रीं क्रीं तापत्र्यां संयुक्ता समाक्लादिका परिणीतापसारज्जातमच्चातमपः ओं ह्रीं ह्रीं क्रीं क्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं ह्रीं क्लीं अस्साकरणं सौः सकल ह्रीं क्रीं चतुर्दशलक्षार्धाजुवेकरसृभे सत्त्वानन्त्रिभूता ब्रह्माज्ञानं संस्थिः ओं ह्रीं ह्रीं क्रीं क्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं ह्रीं क्लीं अस्साकरणं सौः सकल ह्रीं क्रीं बराबरचिक्तिरूपापसिन्धी भरदेवता पश्चिमाविग्रहरूपात्मनसंस्का ओं ह्रीं ह्रीं क्रीं क्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं ह्रीं क्लीं अस्साकरणं सौः सकल ह्रीं क्रीं कामेश्वरप्राङ्गाणी विज्ञा कम्बूजिता शृङ्गार सम्पूर्णाद्या जलान्तरसुधा ओं ह्रीं ह्रीं क्रीं क्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं ह्रीं क्लीं अस्साकरणं सौः सकल ह्रीं क्रीं ओट्याणपिढील्या बिन्दुमण्डलवासिनी रवोयक्रमारत्या रहस्यप्रमृतृप्ता ओं ह्रीं ह्रीं क्रीं क्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं ह्रीं क्लीं अस्साकरणं सौः सकल ह्रीं क्रीं सत्यप्रसादिनी विस्ताक्षिणी शाक्यपठिता षडङ्गदेवतायुक्ता षट्मी भरपूर्ता ओं ह्रीं ह्रीं क्रीं क्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं ह्रीं क्लीं अस्साकरणं सौः सकल ह्रीं क्रीं नित्यघृणा निर्माणसुखदायिनी विख्याषोडशिकारोपाश्रीकण्ठार्धशरीरिणी ओं ह्रीं ह्रीं क्रीं क्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं ह्रीं क्लीं अस्साकरणं सौः सकल ह्रीं क्लीं प्रभावती प्रभारूपावसिद्धा प्रमेश्वरी पूर्वविष्णुभित्ता वित्तावित्तस्वरूपिणी ओं ह्रीं ह्रीं क्रीं क्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं ह्रीं क्लीं अस्साकरणं सौः सकल ह्रीं क्रीं जपनीविदाकाराविच्छाविच्छास्वरूपिणी महाकमे श्रीणाकुमुदा आक्लादकुमुदे ओं ह्रीं ह्रीं क्रीं क्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं ह्रीं क्लीं अस्साकरणं सौः सकल ह्रीं क्रीं मुक्तार्थविदावनमुत्पादसन्धिः शिवदूती शिवारध्यासुमूर्ति शिवङ्करी ओं ह्रीं ह्रीं क्रीं क्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं ह्रीं क्लीं अस्साकरणं सौः सकल ह्रीं क्रीं शिवप्रिया शुभ्राशिष्टास्तुभुजिता अप्रमेया सुप्रकाशमनवाचमुद्रा ओं ह्रीं ह्रीं क्रीं क्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं ह्रीं क्लीं अस्साकरणं सौः सकल ह्रीं क्रीं चित्तिजपनारूपाधिषेणात्मका गायत्री व्यावृतिञ्चातिजुमनुषेयुता ओं ह्रीं ह्रीं क्रीं क्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओं ऐं ह्रीं क्लीं अस्साकरणं सौः सकल ह्रीं क्रीं तत्पासनात्महेमचिकोसां प्रसुता
निश्चयमार्च्यवनावसारणे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं हस्ताकरणं सौः सकलरीं श्रीमद्गुरुदत्ताय गुरुपालक नमोः चन्द्रदृष्टाङ्गी चम्पे कुसुमप्रिया ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं हस्ताकरणं सौः सकलरीं श्रीं कुशला कोमलाकारा गुरुकुला कुलेश्वरी कुला कुलालया कोणिमार्ग सत्प्रसीता ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं हस्ताकरणं सौः सकलरीं श्रीं कुमारगन्नादमा तुष्टि पुष्टिर्मत्रते शांति स्वस्तिमती कांतिनंदिनी विकिरणात्रे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं हस्ताकरणं सौः सकलरीं श्रीं त्रिज्योति त्रिनयनाधोराट्टिकमरूपिणी पालनीं श्रीमातामलयात्रवासिनी ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं हस्ताकरणं सौः सकलरीं श्रीं सुमुखी नलिनी स्पृह सुपना सुनायिका कालघंटी कामधुरी शोभनी सुष्परूपिणी ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं हस्ताकरणं सौः सकलरीं श्रीं श्रीवम देवीवयो स्थापचिता सिद्धेश्वरी सिद्धविद्या सिद्धमाता यशस्वरी ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं हस्ताकरणं सौः सकलहरीं श्रीं सुतचक्रनिलयार्कवर्णात्रोद्रा कट्वाङ्गादि प्रहरणापतनेगी समनता ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं हस्ताकरणं सौः सकलहरीं श्रीं भायसानप्रियातु स्थापसुरभेङ्क्री अमृतात् महाशिक्षमृताडक्रेश्वरी ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं हस्ताकरणं सौः सकलरीं श्रीं भायसानप्रियातु स्थापसुरभेङ्क्री अमृतात् महाशिक्षमृताडक्रेश्वरी ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं हस्ताकरणं सौः सकलहरीं श्रीमनः तत्पुल्या क्षमा भावतनत्तया संस्त्रोत्तराक्षमालधरार्थसंस्था ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं हस्ताकरणं सौः सकलहरीं श्रीं कालरात्या शक्तिवृता सिद्धोदनप्रिया महावीरेन्द्र भरतारक निम्बास्तुरमणे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं हस्ताकरणं सौः सकलहरीं श्रीमणि प्राप्तिर्णयावतनत्रयसमता वज्रादिघायतोभितान हर्यादिभिरावृता ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं हस्ताकरणं सौः सकलहरीं श्रीं रक्तवर्णामं धृष्टा गुणानपठितमानसा समस्तभक्तसुखदालकिं भास्वरूपिणी ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं हस्ताकरणं सौः सकलहरीं श्रीं स्वादिष्ठानं चित्ताचित्रमनोहरा षोडाध्यासं नाभितोन्नाटिहृता ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं हस्ताकरणं सौः सकलहरीं श्रीं धोनिस्तामति प्रीतामन्दिन्यासमृता प्रत्यान्ना शक्तिवृत्या कृकिनीरुपधारिणी ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं हस्ताकरणं सौः सकलहरीं श्रीं मूलाधारां धारणां च भक्त्रा संस्था अंकुशाद प्रहरणावृता दृश्येविधा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं हस्ताकरणं सौः सकलहरीं श्रीमद्बोधनाशक्तिस्ता सखिनिम्बासुरमणे आज्ञाचक्रावल्यासुलवन्नाक्षराणा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं हस्ताकरणं सौः सकलहरीं श्रीमत्सा संस्थां सुमतीमुक्तिसमृता हरित्राणकिरस्काग्निरुपधारिणे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं हस्ताकरणं सौः सकलहरीं श्रीं सहस्रद्रवत्मस्ताद्रवर्णोपसुधा सर्वायुधराशुप्रसंस्था सर्वतोमुखे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं हस्ताकरणं सौः सकलहरीं श्रीं सर्वोधनामृतिस्ता यकिंजम्बास्तुरुमणे स्वाहा स्वदाम त्रिमेधा सुतिः स्फुतिर्हणोत्तमा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं हस्ताकरणं सौः सकलहरीं श्रीं मुनिर्लभ्यामुन्यश्रवणकीर्तना पुरोभजाक्षामन्दुमो श्रीमन्दिरालका ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं हस्ताकरणं सौः सकलहरीं श्रीं विमर्तृमणि विद्याविदादिगतप्रसूः सर्वव्याधि प्रशमने सर्ववृत्तिनिवारणे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं हस्ताकरणं सौः सकलहरीं श्रीमत्कृहिण्याग्निरूपाकल्कलुल्लासे कात्यायनी कालहंत्री कमलाक्षिणिकेयुता ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं हस्ताकरणं सौः सकलहरीं श्रीं ताम्बूलमूर्तिमुखी धार्मिककुसुमप्रभा मृगाक्षी मोहिनी मुख्यामृतानिमित्रूमणे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं हस्ताकरणं सौः सकलहरीं श्रीं नित्यतृप्तावर्तिनी दीनीन्द्रिणी क्लेश्वरी मैत्र्यादिवासनालव्या महाप्रलयसाक्षिणी ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं हस्ताकरणं सौः
सकल ह्रीं श्रीं पराशक्ति परानस्ता प्रज्ञान घन रूपिणी मातृ माम समत्ता मातृका वर्ण रूपिणी ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ह्रीं ह्रीं क्लीं असा करणं सौः सकल ह्रीं श्रीं महाकैलासनिया गुणाल मृदोलता महानयादयामूर्ति महासम्राट सरणी ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ह्रीं क्लीं असा करणं सौः सकल ह्रीं श्रीमात्मित्या महाविद्या श्री विद्यागमसिद्धा श्री षोडशाक्षरी विद्या त्रिकूटा कमकोटिका ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ह्रीं क्लीं असा करणं सौः सकल ह्रीं श्रीं कटाक्षिगिरिवदा कमकोटिसिद्धा शिरस्दानभावस्तेन्द्रधनप्रभा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ह्रीं क्लीं असा करणं सौः सकल ह्रीं श्रीं मूर्तिस्तारु प्रख्याति गुणत्रदिव्या दक्षायणी दक्षेन्द्री दक्षिणात्री ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ह्रीं क्लीं असा करणं सौः सकल ह्रीं श्रीं धरान्तुलिकाक्षेत्रः सूत्रमुखे गुरुमूर्ति गुणमती कुमात गुजरमोह ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ह्रीं क्लीं असा करणं सौः सकल ह्रीं श्रीं दिव्यसीदन्निधिस्ताधराकाशरूपिणी प्रतिवर्मुख्याकान्ता दितिमण्डलपूजिता ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ह्रीं क्लीं असा करणं सौः सकल ह्रीं श्रीं कलात्मकलानधा कव्यान विनोदिनी सचामर्भावाणी सूर्यदक्षिणसेविता ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय